नमो पृच्छेभ्यो ऋयेषु नामदे मोसस दे पथि नामदे हरिकेशाय स्नाना पदये नमो नमः बुद्धसाय व्याधि पदये भवस्य हेते जगतां मोनमानम आय ततादिने नमो नमः सूताय हस्ते मनानां पदये नमो नमः रोहिताय स्तवते वृक्षाणां पदये नमो नमः भवन्दते वारि मोक्षितां सिद्धिनां पदये नमो नमः प्रेमाय गच्छानां पदये नमो नमः ऊर्जे घोषाय कुण्डयते विधीनां पदये नमो नमः कृष्णाय तयाथा ते सत्त्वानां पदये नमो नमः सहमाय नित्याय पत्ते नमो नमः शंभणे गगुभाय सेनानां पदये।